जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। चिटफंड घोटाला म ईडी ऊपर सियासी टकराव, रमन सिंह ह जांच के समर्थन करिन। मुख्यमंत्री कहिन, लिख कर दे, बोले भर से नइ होवे। कृषि विश्वविद्यालय म काली ले ऑनलाइन प्रवेश, एग्रीकल्चर, फॉरेस्ट्री अउ हार्टिकल्चर के बीएससी ऑनर्स पाठ्यक्रम म कर सकत हे आवेदन, 15 अगस्त अंतिम तारीख। द्रौपदी मुर्मू काली सुबह 10 बज के 15 मिनट म लिही राष्ट्रपति पद के शपथ। नारायणपुर ले दुर्ग आत बस दुर्घटनाग्रस्त, भिलाई के दू महिला घायल, बीएसएफ के जवान ह पहुंचाइस अस्पताल। राष्ट्रपति रामनाथ कोविंद अपन कार्यकाल के आखिरी दिन शाम 7 बजे राष्ट्र ल करही संबोधित। वर्ल्ड एथलेटिक्स म नीरज चोपड़ा ह रचिस इतिहास, प्रधानमंत्री मोदी ह दीन बधाई। केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी आज अमेठी अउ रायबरेली के करही दौरा। मंकी पॉक्स ल लेके WHO ह ग्लोबल हेल्थ इमरजेंसी के करिन घोषणा। दिल्ली म आज बीजेपी शासित राज्यन के सीएम अउ डिप्टी सीएम के होही अहम बैठक। भारत अउ वेस्ट इंडीज के बीच पोर्ट ऑफ स्पेन म वनडे सीरीज के दूसरा मैच खेले जाही। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।